राम राम अउ जय जोहार। कइसे हो आप मन सब झन? आज मैं लेके आए हंव आप मन बर एक ठन नवा किस्सा। ए किस्सा हावय रूम टू रीड प्रकाशन से, अउ एला लिखे हावय मुकेश मालवीय जी ह। एला मैं सुनात हंव छत्तीसगढ़ी में। किस्सा के नाम हे अकेल्ला मछरी। त चलव सुनथन किस्सा अकेल्ला मछरी। एक ठन तरिया रिहिस। तरिया में एक ठन मछरी रहय। मछरी करा एक ठन गाना रिहिस, जेला वो दिन भर गावत रहय। अतका सारा पानी हे, एक अकेल्ला रानी हे। एक दिन अब्बड़ पानी गिरिस, अउ एक ठन अउ मछरी ह बोहा के तरिया में आ गे। नवा मछरी ह गाना ल सुनिच। अतका सारा पानी हे, एक अकेल्ला रानी हे, ओखर एक नौकरानी हे। नवा मछरी ल बड़ खराब लगिस। ओह मछरी करा नइ गोठियाइस। एक दिन फेर झमाझम पानी गिरिस। तरिया में अब्बड़ सारा पानी आइस। अउ पानी में बोहा के अब्बड़ अकन मछरी आइस। उहू मन ह गीत ल सुनिस। अतका सारा पानी हे, एक अकेल्ला रानी हे, बाकी सब नौकरानी हे। मछरी मन ल गीत बने नइ लागिस। सबो झन मिलके एक ठन नवा गाना बनाइस। अतका सारा पानी हे, सब झन के ये पानी हे, पानी के तो मछरी हे, मछरी के ही पानी हे। अकेल्ला मछरी ल तको नया गीत बने लागिस। उहू ह सबो संग गाय बर धर लिस। अतका सारा पानी हे, सब झन के ये पानी हे, पानी के तो मछरी हे, मछरी के ही पानी हे। त कइसे लागिस हे किस्सा ह आप मन ला? किस्सा ह बने लागिस होही त अपन संगवारी मन ला जरूर सुनाहू अउ मोला कमेंट करके जरूर बताहू। मिलथंव मैं एक ठन नवा किस्सा के साथ। वीडियो ला देखे बर आप सब झन के बहुत बहुत धन्यवाद।